ముకుంద జ్యువెల్లర్స్ మొట్టమొదటి ఫ్యాక్టరీ అవుట్లెట్ ఇప్పుడు కూకట్పల్లి, కొత్తపేట్, సోమాజిగూడ మరియు ఖమ్మంలో. నమోస్తు గణనాథాయ సిద్ధిబుద్ధియుతాయ చ సర్వప్రదాయ దేవాయ పుత్రవృద్ధిప్రదాయ చ గురుర్ధరాయ గురవే గ్రోప్తే గుహ్యసితాయతే గోప్యాయ गोपिताशेषभुवनाय चिदात्मने विश्वमूलाय भव्याय विश्वसृष्टिकराय ते नमो नमस्ते सत्याय सत्यपूर्णाय शुण्ठिने एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्न जनपालाय प्रणतार्ति विनाशिने शरणं भव देवेश सन्ततिं सुदृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणनायका ते सर्वे तव पूजार्थं निरताः शूर्वरो मतः पुत्रप्रथमिदं स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकम् नमोस्तु गणनाथाय सिद्धिबुद्धियुताय च सर्वप्रदाय देवाय पुत्रवृद्धिप्रदाय च गुरुर्धराय गुरवे ग्रोप्ते गुह्यसितायते गोप्याय गोपिताशेषभुवनाय चिदात्मने विश्वमूलाय भव्याय विश्वसृष्टिकराय ते नमो नमस्ते सत्याय सत्यपूर्णाय शुण्ठिने एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्न जनपालाय प्रणतार्ति विनाशिने शरणं भव देवेश सन्ततिं सुदृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणनायका ते सर्वे तव पूजार्थं निरताः शूर्वरो मतः पुत्रप्रथमिदं स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकम् नमोस्तु गणनाथाय सिद्धिबुद्धियुताय च सर्वप्रदाय देवाय पुत्रवृद्धिप्रदाय च गुरुर्धराय गुरवे ग्रोप्ते गुह्यसितायते गोप्याय गोपिताशेषभुवनाय चिदात्मने विश्वमूलाय भव्याय विश्वसृष्टिकराय ते नमो नमस्ते सत्याय सत्यपूर्णाय शुण्ठिने एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्न जनपालाय प्रणतार्ति
विनाशिने शरणं भव देवेश सन्ततिं सुदृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणनायका ते सर्वे तव पूजार्थं निरताः स्युर्वरो मतः पुत्रप्रदमिदं स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकम्